संगवारी हो, एकदम ताबड़तोड़ टाइप के संयोगवश हमर बीच पहुंचे संगम मानस परिवार बलदेवपुर खैरागढ़ के मुख्य गायक हो। एदे मेकअप हो गे हे चालू और तैयार होथे हमर कका अंकलू। अरे, कहीं पहचान पाए प्रभु, कहीं पहचान पाए। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप जम्मो झन के हृदय से स्वागत, अभिनंदन। और आज से हमर जस यात्रा चालू होथे संगवारी हो। त एदे अभी अभी हमर गाड़ी ह तैयार हो गे हे और एदे और अभी हूम जग के कार्यक्रम चलत हे। एदे हमर अध्यक्ष सियान मन ह भिड़े हावे हे, हूम जग देत हे। जैसे हूम जग दिही, नरियर फाटा फोड़बो, ओकर बाद निकलबो हमन गांव ले। तो आज के प्रस्तुति होवइया हे ग्राम संबलपुर कांकेर में। त उहाँ भी जावइया हवन हमन ह। तो चलथन, आप जम्मो झन वीडियो में बने रहव और देखव कैसे ढंग ले कार्यक्रम प्रस्तुति होथे तेला। ठीक है राजा राम, जय भगवान। तो एदे संगवारी हो, मंत्र वंत्र के साथ में हमर सुग्घर के पूजा पाठ होइस हे और दुर्गा दाई ल मनाए बर जात हन अभी हमन सबो झन मिलके। और एदे नरियर फाटा ला, हाँ, लैची दाना नी लाहस, फले फले लैची दाना नी लाहो जी। लैची दाना ल कहाँ करे हो? अच्छा, ड्राइवर ह हमर फुल दंदिया गे हे, ओला अंधियार में नी चिन्हात हे संगवारी हो, लाइट बारन दे। हाँ, नहीं, आगू के फूटी ना, आगू में मेन वजन है पल्ले। मेन भाई, गाड़ी निकली काम। पूरा गदा बाँचे हे संगवारी हो, अभी हमला गदा पकड़ना है वहाँ जाके हे में मोहड़ में, ओकर बाद निकलबो हमन ह। बोली महाराज की जय। दुर्गा मैया की जय। चल चल चल, जय भगवान। रामचंद्र की जय। तो एदे संगवारी हो, जस्ट जस्ट अभी पहुँचेन हमन ह यहाँ ग्राम संबलपुर कांकेर, उबड़ खाबड़ रास्ता से होते हुए, और यहाँ के हमन कार्यक्रम स्थल में पहुँच चुके हवन। ये देख सकत हो कार्यक्रम स्थल, और ये भव्य पंडाल बने हे यहाँ, ताबड़तोड़ टाइप के लगत संगवारी हो। बहुत ही शानदार और जानदार पंडाल सजा हे यहाँ के आयोजक समिति मन ह, और साउंड वाले भैया घलो बैठत हे। तो बहुत बड़े ग्राउंड में ये कार्यक्रम अभी आयोजित होने वाला है। हम मन के पोटा कांपे चालू हो गे हे। हाँ। और फल्ले ह सेल्फी ले गे रिहिस हे अभी। कैसे है? सुगंधित द्रव्यम। एक तरफा। तो संगवारी हो, एदे फाइनली पहुंच गए हमन ह कांकेर, और पहुंचे के बाद की वीडियो आप लोग थोड़ा सा देखा हो, देखाए बर। और अभी हमर जम्मो लइका मन ह खाना वाना खाए बर गे हवे, और मैं ह एती बर का कथे सामान ल मन ले सब झांकी सामान मन ल राखत हूँ, आधा सामान मन पूरा रखाए हवे, और आधा सामान पूरा स्टेज में लग गए, स्टेज वाले सामान मन ह। अउ मोला आथे संगवारी हो, दू दू ठन हेडफोन आथे हरा दे हे। अउ दिमाग खराब हो गए मोला, कोई बा किसे कर डरो। लेकिन यहाँ बहुत ही शानदार और जानदार गांव, हमन बहुत दमदार गांव में आहन, जे हरे संबलपुर कांकेर से मात्र 4, भानुप्रतापपुर से 4 किलोमीटर की दूरी में हावे हे। बड़ जोरदार है यहाँ, बहुत विख्यात मंदिर घलो हावे कहाथे। तो चलो आप जम्मो झन ल दर्शन कराथन यहाँ से। तो एक कोती खा पी के मन ह खड़े हवे हे। मजा आ गया। अरे। दाल, तुमा अउ चटनी। अउ लौकी। हाँ, मतलब वही। आमा चटनी, गाजर के, का मस्त टेस्टी बना भाई। ताबड़तोड़ लगिस। और सब तो बढ़िया, तोर मौसी सास है? हाँ, हाँ। अभी आए झांकी देखे। आए का झांकी देखे ला? बुलाओ, कॉल कर रहे हो, आहूँ की के। ए, कौन गाँव रहते हो? वो, ये लिटिया, राजनांदगांव लिटिया। अच्छा, अच्छा, उकरे गाँव गे रहेन त हमला जीरो दे रिस का? जीरो नहीं। ये हरे हमर स्टेज, जिहाँ कार्यक्रम हमन के चलही। अउ ओती साउंड वाले भैया हमर माड़े दे व्यवस्था में लग गए हे। और एक ओती बड़ जोरदार माहौल आप जम्मो झन देखे बर मिलत हे, और पूरा संगीत वंगीत के साथ में आरती अभी होइया हे माता रानी के, बड़ जोरदार। और यहाँ आप जम्मो झन देख सकत हो, ये है माता रानी के पावन दरबार ला, जबरदस्त। ओहो, ओ कथों गा मैं तो देख के। तो संगवारी हो, आप बैकग्राउंड में देखत हो, ये हरे संबलपुर कांकेर के वो भव्य माता दुर्गा के पंडाल, जिहाँ हमन पधारे हवे हन। और आए हवे हन, मैं कतिक कन दिखत हूँ, मैं नहीं जानो, लेकिन संभवतः मैं बने दिखत हूँ कथों। और धुरिया जात हूँ, पूरा आत हे, दुनिया आत हे। ये हरे पंडाल, अभी आरती होवइया हे, आरती में सब जन मन सकलात हे। मोर आवाज कतिक कन आत हे, नहीं आत हे, नहीं जानो। और एती बर देखो, पाछू कोती पूरा मेला ग्राउंड हवे, और ये कोती घलो मेला लगे रथे। सबो कोती मेला वेला, सबो सामान। संगवारी हो, अभी अभी यहाँ के जस परिवार के भैया मन के माध्यम ले आरती होना है, तभी मस्त हे, गाना वाना बजात हे बढ़िया से, हारमोनियम में तबला उबला घलो लगे हवे हे। और अंदर कोती अभी जाना मना है कहा संगवारी हो, नहीं तो मैं तुमला ओ कोती के सीन ला घलो दिखाते हूँ। फिलहाल तो आप माता जगदम्बा के दर्शन करो, लेवो। ये देखो। और संगवारी हो, अभी अभी हमन जावत हन यहाँ के बहुत विख्यात मंदिर के दर्शन करे बर। जय अम्बे दाई। आप जम्मो झन देखत हवव। तो संगवारी हो, ये हरे आदिशक्ति माता के सुग्घर मंदिर और बहुत ही भव्य है संगवारी हो मंदिर है। आप देख सकत हो यहाँ के काश्तकारी ला और बड़ जोरदार सजे हावे मैया के मंदिर है। और हमन एदे हावे हन, एदे ऊपर में एदे हावे हे और उत्ती ले जाके से राउंड करके आना है बोलत हे भैया मन ह। ओकर बाद प्रसादी भी, प्रसाद वरसाद हमन खाबो। और हमन महू वहाँ अभी। जय माता श्री। घंटी बजा देथन गा। हो, एदे मेकअप हो गए चालू और तैयार होथे हमर कका अंकलू, अरे मोटू कका ह। अउ एक कोती हवे कोंदा भैया हा, त पूछथन कांकेर आए के बाद आप ला कइसे लगत हे? नहीं, मुंह से बोलिएगा, सुपारी निकाल के बात करो। हाँ, इसने करते हैं संगवारी हो। और बहुत दिन के बाद में दीपक साहू जी का आगमन हो है, देख सकत हो पूरा तैयार वैयार होके बैठ गए हैं। और जोगी है बहुत अपन दाढ़ी ल धार वार लगात हे। और जोगी, राजश्री खाए के बाद आप ला कइसे लगत हे? अच्छा लगत हे? तो जल्दी मेकअप करो, यहाँ सियान मन कहा चिल्लात हे, समझ गए? और एक कोती लिल्ले भाई सन हमन यहाँ भी थोड़ा देर के बाद रील बनाने वाला हन, ठीक है? रील बनाबो। और बहुत दिन के बाद में अक्षय घलो आगमन हो हे और इनडायरेक्टली प्रमोशन बजरंग बली में हो हे कर, तो बहुत खुश हवे हे। और एक टूरा ह घलो टूरी जात बने ल मत लगे कि कगवा के दाढ़ी लगा डरिस हे, मैं जानत हूँ एकर चाल ला। और एक कोती ए हरे हमर ताबड़तोड़ गोला भाई, ये कहाँ रे भाई? जय सिया राम। तो कैसे मेकअप तो ठसा नहीं पड़ा था, रे? अच्छा से नहीं आया। नहीं तो हूँ ले थी। कका हा 5 रुपया वाली सामग्री मिलात हे संगवारी हो दे। और दे। और एक ओती अशोक ह एकदम इंस्ट्रक्शन दे जात हे, महूँ ल एकदम खिसियात रहिसे। और एती ये मन दोनों भाई मन का करत हे, मोर समझ नहीं आत हे। मतलब पगड़ी बांधत हे, हमर सियान के मुड़ी में पागा बांध दे हे। घर के घलो इसने पागा बांधे न गा? न गा? घर के घलो इसने पागा बांधे नहीं। हाँ। घर के सियानी संभालबे भैया इसी के। हाँ। और दोनों भाई मन खुदे भिड़े हवे। और एक ओती अभी अभी मोर से सामग्री मांग के लेगे हे, हल्का से खा के कुंटल देख देख के बजात हे। और एक ओती हमर मंच सज गे संगवारी हो, एदे बड़ जोरदार हा मंच लगे हवे हे। और मंच ह जोरदार हे, उसने पब्लिक घलो सेगलाने वाला हे कि समझ में आत हे मोला। और एक ओती आप देख सकत हो, जनता जनार्दन के प्यार मया दुलार हमन ला मिलने वाला हे, जबरदस्त भव्य नजारा। और पूरा हमर स्टेज ला बनाए लगे हे, दे महाराज जी ह बतात जात हवे हे, ओकर हिसाब से चलत हवे। तो आप मन वीडियो में झरत ले बने रहू, आज बहुत मजा आने वाला है, आप जम्मो झन ला कुछ नवा देखे मिलही। और जहाँ तक हम वीडियो शूट कर सकन, वैसे तो नहीं कहान। और अभी अभी पूजा ह कंप्लीट होइस हे, दे माता रानी जगत जननी दुर्गा मैया के सुग्घर एदे पंडाल बहुत भव्य है संगवारी हो। और 1100 छानी के बस्ती हरे कथे गांव ला, संबलपुर ला। और 91,000 के माता दुर्गा के प्रतिमा ले मन बिसा के ला हे नयापारा राजिम ले। अब देख सकत हो बड़ सुग्घर आत हे फोटो वोटो घलो। और एक ओती हमर एदे सज गे बस्तर सेना के तत्वाधान में एक सुग्घर अकन ले कार्यक्रम चलही। संगवारी हो, एकदम ताबड़तोड़ टाइप के संयोगवश हमर बीच पहुंचे संगम मानस परिवार बलदेवपुर खैरागढ़ के मुख्य गायक। नमस्कार साथियों, मैं पुरुषोत्तम साहू। हम लोग भानुप्रतापपुर संबलपुर में इत्तेफाक से मिल गए हैं। अलकरहा टाइप के मतलब संघरे हन हमन ह। अउ भैया मोर चिल्लाइस हे त मैं मंच के ऊपर में चघे रहेंव, उहाँ खाल्हे लौट के आ हूँ। अउ पाछू कोती देख सकत हो पब्लिक मन घलो खचाखच भरा गे हे। त भैया के ड्यूटी ह इकर हावे, इकर गाँव ह। कौन गाँव हे? भानुप्रतापपुर। भानुप्रतापपुर में हावे हे, त हमर कार्यक्रम देखे बर भैया बड़ जोरदार आए हावे हे। और बहुत बहुत धन्यवाद, कम से कम अपन सन दू झन ल अउ ला हे, तो ऐसे करके हमर पब्लिक के संख्या में दू झन अउ बाढ़ गे हे। त हमू मन ल बढ़िया लगा संगवारी हो। और चिन्हतो नहीं चिन्हो बताहू भाई, चिन्हत हो, कैसे नहीं चिन्हू। तो संगवारी हो, अभी अभी नोनी मन हमर मन बर चाय लइस हे दे, कांकेर संबलपुर के नोनी मन ह। त शर्माओ मत नोनी हो, ये ह रही ब्लॉग में, ठीक है। त अभी अभी हमर मन बर चाय ला हे दे बिचारी मन धर के, और समिति वाले हरन की कथे। और एक ओती अहू भाई मन सब तैयार हो गए हे, और एक ओती अहू ह तैयार हो गए, एकदम नाराज टाइप के लगत हे, चाय नहीं दे तेकर सेती। ये दे, है ना, ये दे, ये बतात हे। ये दे, झांकी हो गई स्टार्ट। और मैं भी जवैया हूँ मंच में। अभी ये दे सब तैयारी में लगे हावे हे। और हल्ले हल्का भीड़ हावे दे, विराट रूप पहिरावत हे। ये है हतपुरहा भाई का। तैयार हो गए हैं। मंच में। मोर अपराध हे, क्षमा कर दे। आपके शक्ति ला, प्रभु श्री राम के भक्ति ला नहीं पहचान पाया प्रभु, नहीं पहचान पाया। और